और हान दिले हरदम साथ के संगतिया कर नहीं पाई हम तो बाबूजी से बतिया। नमस्कार, प्रणाम। हमार नाम पड़ी अमन सिंह और ए पर हम पहले शॉर्ट वीडियो बनावत रहनी। शॉर्ट वीडियो बनाते बनाते समझ में आई कि थोड़ा हम का है ना भोजपुरी गाना के रिव्यू करी और यही चैनल पर शॉर्ट के शॉर्ट रही और भोजपुरी गाना के हम रिव्यू भी कर दें। कहे कि हम बिहार से बानी और बिहार के गाना थोड़ा पसंद पड़ेला हमरा। उ जौन अश्लील ना होखे, जौन में कुछ होखे, जौन कुछ दिखावत होखे, उ गाना के हम रिव्यू करब। जैसे आज हमारा जौन पहला गाना का हम रिव्यू करब उ अंकुश राजा जी के गाना है। अंकुश राजा जी के हम बहुत गाना सुननी, बहुत बिंदास गायक बालो, लेकिन आज एगो गाना आइल बावे पेट के खातिर जौन 6 घंटा पहले रिलीज भइल बा आज के तारीख। और वो गाना पर हमरा मालूम बाटे कि व्यूज ना जाई, काहे कि बिहार हटे और बिहार में अश्लील गाना ही पसंद कइल जाला, अच्छा गाना पसंद ना कइल जाला। लेकिन उससे कोनो घबराए के बात नहीं खे, गाना अच्छा आई तो लोग अच्छा सुने लगी। अंकुश राजा की एकरा पहले भी गाना एगो आई रहे भरत अस भाई, उ भी गाना बहुत जबरदस्त रहे, लेकिन हम उस समय वीडियो ना बनावत रहनी। तो चलिए बात कइल जाओ पेट के खातिर। पेट के खातिर में अंकुश राजा जौन गाना के शुरुआत कैले बा लोग, वो शुरुआत होता कि उनका लोग के बाबूजी कोई से पैसा ले ले बाड़न गिरवी, और गिरवी रखल गई बाबे घर, माने घर अपन गिरवी रख के कुछ पैसा ले ले बाड़न को काम से, उस पैसा चुका नहीं खन पावत। उ लोग घर से निकाल देता जे पैसा दे ले बा। उ आवत रहन, उनकर माई बीमार बाड़ी, बाप दुखी बाड़न, वही जब निकलत रहन अंकुश जी और बाहर चले जाता रहन। और वही जब दिखावल जाता है गाना के माध्यम से कि लोग पेट के खातिर का करेला, कि घर एक माई दुखी रहेली। ई मिडिल परिवार के एगो कहानी दिखावल गइल बा जौन एक गांव में होला। उ लइका गइल बाटे बाहर, का करता, रात दिन मेहनत करता, घरे पैसा भेजता, लेकिन घरे बाबूजी से बात करे के ओकरा मन नहीं के करत, काहे कि घर के स्थिति देख के। एमे ई भी दिखावल गइल बा कि गाना में कि गांव के लोग कहेला कि अब तो उनकर लइका बाहर चल गई, उ तो अमीर हो गई, अब मुंह फेरता, लेकिन उ लोग का जानता कि उ बेटा बाहर में का करता। इ गाना के माध्यम से बहुत ही जबरदस्त तरीका से एगो चीज पेश भइल बा। मतलब गाना तो उतना दिल के छू गई कि अंकुश राजा के हम दिल से सलाम करब कि एगो ऐसन गाना रोड़ा लोग गईनी, गाना ऐसन ही गाई भोजपुरी में, भोजपुरी के भी नाम रोशन होके। गाना अब बहुत खराब आवता, लेकिन अंकुश राजा जी के हम 2-4 गो गाना सुन ले बानी, बहुत ही जबरदस्त बा। सलाम करता नहीं उनका लोग के। और इहे गाना लेके अब पैसा हर एक चीज ना होला, अगर इहे गाना लाइन से आवे लगी, इहे गाना हर एक कोई गावे लगी, तो भोजपुरी समाज के लोग उहे गाना सुने लगी। लेकिन आजकल के लइका जौन बाड़न ई गाना ना पसंद करिहन, हमरा जैसा लइका पसंद करिहन जेकरा पर आप बीतल बा, बीतल चीज के लोग ये एहसास दिला रहल बा। गाना ये रोड़ा सुनी, पसंद आई, सबके पसंद आई। एक बारी गाना सुनी। ये गाना के टाइटल बाबे पेट के खातिर। पेट के खातिर हम ये गाना देखनी है, 6 घंटा चहरला हो गई पे मात्र 36,000 व्यूज बा। और वह अश्लील गाना जब रहता तो अश्लील गाना 6 घंटा में 2 मिलियन, 1 मिलियन, 10 मिलियन पार कर जाता। तो काहे आई अब भोजपुरी में एगो ऐसा चीज कल जाओ कि साफ सुथरा गाना आवे लगे, गाना पर व्यूज जाए लगे, लोग के मन बने लगे, काहे कि लोग पेट के ही खातिर भी गाना गावता। और जब पेट ए से ना भरी तो वो अश्लील गईबे करी। तो ये से हाथ जोड़ के निवेदन बा कि हम रौरा जे भी वीडियो देखता उ गाना अश्लील से हट के एगो अच्छा कदम पर रौरा आके गाना सुनी। गाना बहुत जबरदस्त बा और रौरा ये तरीका के गाना सुनम लोग तो बहुत ही आगे भोजपुरी विकसित हुई, काहे कि गाना हमारा तब दिल के बहुत करीब बा। प्रणाम, मिलता नहीं अगला वीडियो में।